तीन ऐसे शख्सियत हे छालीवुड में, अपन किस्मत ल चांदी के तस्तरी में लेके पैदा होए हे। तो तीन शख्सियत ऐसे हे, माननीय सतीश जैन जी, अनुज शर्मा जी और मोर। पहला सिल्वर जुबली मोर छइयां भुइयां, दूसरा सिल्वर जुबली झन भूलो माँ बाप ला, तीसरा सिल्वर जुबली मया। छइयां भुइयां में दू दर्जन से ज्यादा कलाकार रहिस हे। हाईलाइट दुए झन काबर होइस? मैं हाईलाइट नहीं करंव, एक्टर के काम ल पब्लिक हाईलाइट करथे। वो रहस्य जो है ना, अगर कोई जान जतिस ना, फिर का बातें का रही। एक लाइन के डायलॉग में कि जब स्टेज में एंट्री मारहूं तो बम ताली पीटना बॉस, का जादू है डायलॉग में? देख बॉस, मैं आज कल वाली मुंबई वाली टूरी ला अपन दीवानी न बना दंव तो गिरधारी पांडे मोर नाम नहीं है। का लाइन है? तो बहुत सिंपल लाइन है। अब धुरंधर पिक्चर लेटेस्ट उदाहरण, काजल हो भाई, अक्षय खन्ना जिन ला बहुत ज्यादा यानी नोटिस पब्लिक के नहीं मिले रहिस, अटेंशन नहीं मिले रहिस, एक डांस स्टेप ओला पूरा सब पिक्चर ऊपर हावी कर दिस। हाँ। 2.5 करोड़ लेने वाला अक्षय खन्ना आज 25 करोड़ मांगत हे। तो एक फिल्म आए रहिस हे हाय पैसा, जेमा तोरन राजपूत जी के साथ में आप मन हा काम करे हावव, त ओकर भी अनुभव ला जानना चाहबो। अउ कुछ तो वाद विवाद ओमा भी कुछ कुछ सुने ले आइस हावे। मतलब यानी शुरू में कुछ और कमिटमेंट, बाद में कोई और कमिटमेंट, शूटिंग काबर कि आप ला प्रीमियर में भी नहीं देखे गिस। हाँ, प्रीमियर में बुलातिस तब जातेंव ना। ये जो पुचुर पुचुर जो सोशल मीडिया में जो 100-50 आदमी लाइक कर दिस, दू झन कमेंट करके भैया करके चने के झार में चढ़ा दिस, तेमा कूदत रहिथे ना, तेकर मन के लिए एक बढ़िया लाइन आपके पॉडकास्ट में बोलना चाहत हूँ कि जरा सा कुदरत ने क्या नवाजा, जरा सा कुदरत ने क्या नवाजा, आके बैठे हो पहली सफ में, अभी से उड़ने लगे हवा में, अरे अभी ये शोहरत नई नई है। किशोर साहू जी ला आज के युवा पीढ़ी मन शायद नहीं जाने। किशोर साहू जी वो शख्सियत रहिस हे राजनांदगांव के रहने वाला, जोन आजादी के पहली बॉलीवुड में गीत। जोहार संगवारी हो, मैं रिचा आप मन के स्वागत करत हौं कोसिवा films and entertainment private limited के पॉडकास्ट छॉलीवुड एक्सप्रेस में। अउ आज के सफर में हावय छॉलीवुड के विलन, कंट्रोवर्सी के हीरो मनमोहन सिंह ठाकुर जी, जेला हमन हा गिरधारी पांडे के नाम ले घलो जानथन। तो आप मन के स्वागत है हमर कार्यक्रम में। नमस्कार, छालीवुड एक्सप्रेस देखइया सफ्फा संगवारी मन ला गिरधारी पांडे के जय जोहार। मतलब बनवारी, मुरारी, गब्बर, गदगद, अब्बड़ अकन नाम से जानथव। मनमोहन सिंह ठाकुर मोर नाम है और रिचा जी के साथ आज बैठे हों। पता नहीं का का पूछही भैया, कंट्रोवर्सी के हीरो बोल दे। त सबले पहली तो यही ला पूछूं आप ले कि अब 25 बछर ले आप ला हमन हा सिनेमा में देखत हावन। जी। अउ जब ले देखत हावन तब ले आप मन ओइसनेच दिखत हावव, तो सबले पहले तो आपके फिटनेस के राज जानना चाहबो हमन हा। अब फिटनेस के राज अगर ऐसे बोलंव तो सिनेमा के जो तमाम जो बुराई होथे, जी। वो बोले के जरूरत नहीं है, है ना? वो बुराई से दूर हूँ। जी। मोर ऐसे मानना है कि एक एक्टर के लिए ओकर शरीर से बढ़ के, ओकर आवाज से बढ़ के, ओकर चेहरा से बढ़ के बड़े प्रॉपर्टी कुछ नहीं होय। मैं कोशिश करता हूँ कि मोर शरीर बचे रहे, मोर आवाज बचे रहे, जी। और एटलीस्ट मोर चेहरा बचे रहे, ताकि दर्शक मन के बीच में, मतलब स्लो बट स्ट्रांग तरीका से, धीरे लेकिन मजबूती के साथ पूरा जीवन पर्यंत ओकर मन के मनोरंजन करत रहूं। जी। और मनोरंजन करे बर सबसे पहली जरूरत है कि आपके आवाज अच्छा रहे। एक्टर के एक प्रॉपर्टी होथे आवाज, शरीर प्रॉपर्टी होथे, और चेहरा तो होथे ही, है ना? तो ओकर कोशिश करता हूँ, योगा करता हूँ, नशा पानी से दूर रहता हूँ, होटलिंग से दूर रहता हूँ, कहीं भी अदर कचर खाए के कोशिश नहीं करंव। जी। थोड़ा कई बार मोर प्रोड्यूसर मन, मोर प्रोडक्शन मैनेजर मन बड़ा यानी परेशान हो जाथे कि भैया टाइम में खवाना है, नहीं तो टाइम में नहीं देबे तो भड़कथे भैया करके। लेकिन ऐसे बात नहीं है, टाइम पे टाइम भी होथे तो मैनेज करथन ओला। तो वही राज है फिटनेस के, योगा करता हूँ 2 घंटा। जी, जी। ऐसे है। और अउ आगे अवइया बछर में भी हमन आप ला इसने ही देखना चाहबो। कोशिश करहूँ। जी, जी। बशर्ते कि ऊपर वाला कोई कहर मत टूटे, काबर कि तीन चीज के लिए कभी आदमी ल घमंड नहीं करना चाहिए। जी। शरीर, दौलत और खूबसूरती, ये तीन चीज के ऊपर आदमी ल कभी घमंड नहीं करना चाहिए। एक बीमारी से शरीर खत्म हो जाथे, एक बीमारी से, एक ऐसे बीमारी है कि आपके चेहरा बदसूरत हो जाही, और एक ऐसे झटका पड़ही कि सब सफ्फा दौलत ला भगवान जतका दे रहिथे तेला छीन लेथे। तो मैं कोशिश करता हूँ कि मैं कोनो चीज के घमंड ना करंव, और कॉम्प्लीमेंट मिलथे तेकर लिए धन्यवाद। और खास तौर से आप जैसे सुंदर महिला कॉम्प्लीमेंट देथे तो थोड़ा से अच्छा लगथे। Thank you. जी, तो आज के सफर ला हमन थोड़ा से कंट्रोवर्सी करथन। कंट्रोवर्सी? तो, हाँ, तो विवाद। मजा आ जाही, बहुत विवाद, जो भी आपके साथ में घटित होही, वो सब ला हमन हा गोठ बात करबो। तो सबले पहले हम ये बोलबो कि हमन सुने हन हाँ। आप ला अटेंशन पाना पसंद है? खैर, मान सम्मान पाना तो सबला पसंद है। हाँ, हाँ। तो आप ला अटेंशन पाना इतना ज्यादा पसंद काबर हावे? अटेंशन पाना, एक्टर हूँ। आत्ममुग्धता, अटेंशन, और ऑब्वियसली मतलब यानी एक्टर हूँ तो ऐसे लगथे कि कोई नोटिस करतिस मोला, देखतिस, कॉम्प्लीमेंट देतिस। हालांकि मोला 25 साल में मालिक की दया से मैं मोर करियर, मोर सिनेमा के करियर के शुरुआते मतलब यानी जो है वो ब्लॉकबस्टर सिल्वर जुबली एक नहीं तीन पिक्चर के साथ होए है। और मोर ऐसे मानना है कि तीन ऐसे आदमी है, तीन ऐसे शख्स शख्सियत है छॉलीवुड में, जेन अपन किस्मत ल चांदी के तस्तरी में लेके पैदा होए है। और वो चीज के घमंड नहीं करों मैं। कहीं ओमा से एक नाम आपके तो नहीं है? हाँ, हाँ, वही तो, तो यहू बात ला आप अटेंशन ले बर ऐसे बोलत हे करके समझ सकते हो आप। तो तीन शख्सियत ऐसे है, माननीय सतीश जैन जी, अनुज शर्मा जी और मोर। काबर के हमन तीनों शुरुआत पे जब करेन मालिक के दया से पिक्चर, तो पहला सिल्वर जुबली मोर छइयां भुइयां, दूसरा सिल्वर जुबली झन भूलो माँ बाप ला, तीसरा सिल्वर जुबली मया। अब तो सिल्वर जुबली सपना है। जी। तो महू सपना नहीं देखा कि आने वाला समय में मोर कोई और सिल्वर जुबली पिक्चर आही। जी। तो अटेंशन पाना मोर जन्म सिद्ध अधिकार है। एक्टर हूँ तो अटेंशन पाना मोर जन्म सिद्ध अधिकार है। तो कोशिश करता हूँ कि मोला ज्यादा से ज्यादा अटेंशन मिले हर जगह। जी, आपने जैसे बताए हावव कि तीन मनखे, जेमा से आप एक अपन आप ला कहत हव, दूसर अनुज शर्मा जी ला कहत हव, तीसर जो ना फिल्म के निर्माता निर्देशक रहिन हे, हाँ, सतीश जैन जी। ओकर नाम पहली आथे। हाँ, तो वो तो फिल्म बनाइस हे, पर अदाकारी आप मन के रहिस हे फिल्म में। हाँ, हाँ। तो आप मन ला का लगथे कि जोन पिक्चर हे मोर छइयां भुइयां, हाँ, ओमा अनुज शर्मा के साथ साथ आपके जो कैरेक्टर रहिस हे विलन के, आप मन हाईलाइट करे हो, ऐसे आप ला? मैं हाईलाइट नहीं करों, एक्टर के काम ल पब्लिक हाईलाइट करथे। जी। छइयां भुइयां में 2 दर्जन से ज्यादा कलाकार रहिस हे। जी। हाईलाइट दुए झन काबर होइस? वही हम जानना चाहबो कि दो ही झन काबर? बस वही, वो रहस्य जो है ना, अगर कोई जान जतिस ना, तो फिर का बातें का रहिस, मतलब वो तो ब्रह्मा विष्णु महेश रहिस, वो तो अंतर्यामी हो जाते। मोला खुद नहीं पता कि मोर एक लाइन के डायलॉग में कि जब स्टेज में एंट्री मारहूं तो बम ताली पीटना बॉस, का जादू है डायलॉग में? देख बॉस, मैं आज कल वाली मुंबई वाली टूरी ला अपन दीवानी न बना दंव तो गिरधारी पांडे मोर नाम नहीं है। का लाइन है? तो बहुत सिंपल लाइन है। वही ऑन स्पॉट हमन लिखे रहेन डायलॉग ला, मैं खुद लिखे रहेंव अपन डायलॉग ला, काबर कि छइयां भुइयां कोई स्क्रिप्ट नहीं रहिस लिखित में। वही सीन बनाए सतीश जी ह, वही हमन लिखन, मोर डायलॉग ला मैं लिखंव, अनुज अपन डायलॉग ला लिखय, कई ठो डायलॉग ला सतीश जैन लिख के दे दे, अदाकारी कर दन। तो ये राज तो पब्लिक ही बता सकथे कि कौन सी चीज ओला कब पसंद आ जाथे। अब धुरंधर पिक्चर लेटेस्ट उदाहरण, काजल हो भाई, अक्षय खन्ना जिनला बहुत ज्यादा यानी नोटिस पब्लिक के नहीं मिले रहिस, अटेंशन नहीं मिले रहिस, एक डांस स्टेप ओला पूरा सब पिक्चर ऊपर हावी कर दिस। हाँ। 2.5 करोड़ लेने वाला अक्षय खन्ना आज 25 करोड़ मांगत हे। जी। तो ये रहस्य है, ये पब्लिक के जो अंदर के बात है ना, वो पब्लिक के समझथे। जी। और मोर छोटे से अदाकारी में पूरा पिक्चर में छह सीन के रोल रहिस हे, 4.5 मिनट के रोल रहिस हे। मतलब ये मानत रहिस हे सतीश जी ह पिक्चर रिलीज के पहली कि ये छह सीन का विलन है और ये आके चला जाएगा, फिलर, फिलर। छत्तीसगढ़ी में चीपा बोलथे ना, चीपा। टंगिया के बेंट ढिल्ला हो जाथे, चीपा लगा के ओला टाइट करथन। जी, जी। मैं चीपा रहेंव, फिलर रहेंव, लेकिन पब्लिक के आशीर्वाद मिलिस, आज 25 साल से लगातार मिलत हे। जी। और मिलत रही, उम्मीद है। ओकर बाद में आप मन हा जैसे सतीश जैन जी के साथ काम करे हो, ओकर बाद आप मन हा सतीश जैन जी के साथ काम करे हो कि नहीं करे हो? तीन पिक्चर करे हों, सबसे ज्यादा पिक्चर ओकरे साथ करे हों, सबसे ज्यादा सुपरहिट ओकरे साथ दे हों। अच्छा। हाँ, सबसे ज्यादा सुपरहिट, चाहे वो अनुज शर्मा जी होय, चाहे मोर होय, सतीश जैन जी के साथ है। तीन पिक्चर सतीश जी काकर साथ करे है, वो भी सिल्वर जुबली ना। जी। सिल्वर जुबली, सिल्वर जुबली मतलब 25 हफ्ता से ज्यादा चलने वाला पिक्चर। जी, जी। 25 हफ्ता आज सपना है आज के मेकर के, 2025 में। तो सबसे ज्यादा पिक्चर तो ओकरे साथ करे हों। जी, फिर मनमोहन सिंह जी, हमन हा देखथन कि अनुज शर्मा जी ला तो हमन हीरो के रोल में देखत आवत हन शुरू से। और आपके जो छवि शुरू से इंडस्ट्री में एक विलन के रहिस हे। विलन हे। आप मन हा वइसने ही रोल करे हावव। फिर अब कई ठन आप मन के फिल्म आइस हावय, जेमा आप मन हीरो के भी रोल करे हावव। चार पिक्चर आए। हाँ, त आप मन हा का अनुज शर्मा जी ला डोमिनेट करे बर ऐसे हीरो के रोल करे? कुछ नहीं, ऐसे कुछ नहीं। परिवर्तन संसार का नियम है बोलथे। जी। परिवर्तन एक एक्टर ला अपन कैरियर में करत रहना चाहिए, आवाज में, एक्टिंग में चेंज करना चाहिए। चेंज ल ही पब्लिक एक्सेप्ट करथे। और जैसे बोलथे ना ऋचा जी, जी। कि पानी एक जगह अगर इकट्ठा हो जाथे तो ओमा गंदगी और सड़ान पैदा हो जाथे। और पानी जब बहात रहिथे ना, बहाव में रहिथे एक नदिया, अब नदिया के पानी और एक डबरी के पानी में अंतर करो, दोनों में। तो एक्टर ला अपन एक्टिंग में, अपन कैरियर में, अपन सोच में, अपन बहुत सारा चीज में चेंज, लुक वाइज बहुत सारा चेंज करते रहना चाहिए, तब वो एक बहती नदी होता है। जी। तो महूँ कोशिश करेंव चार पिक्चर में, लेकिन दुर्भाग्य कह सकते हो आप कि वो चारों पिक्चर के सेटअप, प्रोडक्शन, कास्ट, प्रोड्यूसर वाइज और पब्लिसिटी वाइज मोला ओतेक स्कोप नहीं मिलिस, जौन पब्लिसिटी से पिक्चर हिट हो सकत रहिस हे। जी। लेकिन कोशिश जारी रही, अभी कोशिश खत्म नहीं होए। जी, निश्चय ही आप मन ला हमन हा अग्रिम शुभकामना भी यहीं से देवत हन कि आपके अवइया पिक्चर ओखर ले ज्यादा ही अच्छा रहे। मैं अपन विलेन के जो इमेज है ना, ओला, वो जो इमेज है, ओला हीरो के रूप में कन्वर्ट करना चाहत हूँ। जी, जी, जी। वैसने विलन टाइप के हीरो रहे। ऐसे काबर आप मन ला विलन के रोल और हीरो के दोनों करे हो, दोनों के अनुभव एक साथ आप मन हा ले हो, हाँ। तो आप ला ज्यादा मजा का हीरो में लगत हे कि हीरो के रोल करहूँ तो ज्यादा अच्छा मजा दोनों में आथे। अगर मजा नहीं आतिस तो काबर कि आपके पहचान तो विलन के रोल में ज्यादा हाँ, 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 मोला मजा दोनों रोल में आथे, लेकिन मजा आथे तभी हिट होहे ना। जी, जी, जी। एक्चुअल में मैं एक्टिंग थोड़ी करत हूँ, एक्टिंग आबे नहीं करे मोला। इंडस्ट्री वाला मन तो बोलथे मोला ये डफर एक्टर, कई झन मोला डफर बोलथे, कई झन मोला गधा बोलथे, कई झन ये साला चिल्लाता भर है, इसको एक्टिंग वेक्टिंग आता नहीं, इससे बढ़िया तो मैं चिल्ला लूंगा बोलथे। जी। तो कई झन मोर चाहने वाला मोला जवाब भी दे देथे, मनमोहन ठाकुर चिल्ला के स्टार बन गया, तू भी चिल्ला ले इसके। मैं एक्चुअल में एक्टिंग करबे नहीं करंव, एक्टिंग आबे नहीं करे मोला, मैं कैरेक्टर ल जीथंव। जी। एकरे पाय के आप देखो, मोर ओरिजिनल नाम से ज्यादा गिरधारी, बनवारी, मुरारी, गब्बर, गदगद। गदगद कौन से पिक्चर के डायलॉग है, आप ला याद नहीं होही। आप मन के जितना भी आप बताए हो कि जेमा हीरो के रोल करे हो आप मन, एजाज जी के साथ में आप मन हा काम करे हो ओकर अंडर में, तो ओकर भी अनुभव ला जानना चाहबो। अउ ये फिल्म बनिस हे त का आप मन भी कुछ फाइनेंस एमा आप मन के रिहिस हावे? फाइनेंस तो मैं एक कप चाय नहीं पिलाऊं डायरेक्टर ला। अतका कंजूसी काबर इंडस्ट्री में? मैं महाकंजूस आदमी हूँ। मैं मोर अभी आप इंटरव्यू लेत हो ना मोर, जी। मैं आप ला चाय पिला, उल्टा आप चाय पूछे हो मोला, चाय पीहू का मनमोहन जी करके। मनमोहन ठाकुर चाय नहीं पिलाया, आप फाइनेंस के बात करत हो आप मैडम, हैं? एजाज भाई के कॉन्सेप्ट ये रहिस हे कि आपका जो विलन का इमेज है, वो जैसे मैं सोचत हंव ना, मोर विलन के इमेज ला, जो मोर फॉलोअर्स है, मोर जो चाहने वाला है, तेला मैं हीरो में कन्वर्ट करना चाहत हूँ। तो वो कॉन्सेप्ट ओला जम गे रहिस हे। लास्ट तक जब ओकर डेथ होइस 2 साल, 3 साल पहली, तब ओकर पहली तक वो ये बोलत रहिस कि मैं जब तक आपको सक्सेसफुल हीरो नहीं बना लूंगा, मरूंगा नहीं करके। जी। लेकिन होइहै वही जो राम रचि राखा, भगवान को मंजूर नहीं था। तो चले गए। चार पिक्चर किया हूँ, किरिया, माटी मोर मितान, बेर्रा और दहाड़, चार पिक्चर किया हूँ। चारों यूट्यूब में अवेलेबल है। तो नहीं चला हूँ, नहीं चले हूँ। जैसे कि आप मन ला हमन ह सतीश जैन जी के फिल्म में, मतलब तीनों ही सुपरहिट फिल्म रहिन हे ओकर, ओमा आप मन ला देखे हन, आप मन ह सतीश जैन जी के बहुत चहेता भी हव, ऐसे सुने भी हन। फिर अभी बहुत ज्यादा ही गैप हो गया, अंतराल आ गया, आप मन कास्ट काबर नहीं करत हे? कुछ मतलब आप ये कहना कंट्रोवर्सी है लगत हे मोला। मतलब आप ये कहना चाहत हो कि जतेक चहेता, ततेक लाडला, ततेक लंबा गैप कैसे आ काबर आवत हे वह? एक्चुअल में लंबा गैप मोरे में नहीं आए हे, अनुज भी लगातार 16 साल से नहीं दिखा। हमन 16 साल से दूर हन, मैं अउ अनुज। त ऐसे काबर होवत होही? नहीं, वो एक तो सबसे बड़े बात ये है कि एक इंडस्ट्री हमर छॉलीवुड में ये जो खराबी जो है ना, वो आ गे हे, पैर पसारत हे धीरे धीरे। बहुत लंबा समय तक ककरो जोड़ी ला देख नहीं सके यहाँ का आदमी मन। हाँ, मतलब थोड़ा अनदेखना टाइप के आदमी मन के संख्या ज़्यादा हो गए हे। एक तो वो भी है कि कंट्रोवर्सी, कंफ्यूजन आपस में क्रिएट करे गिस। कुछ आदमी मन सतीश जैन जी ल कब्जियाए के कोशिश में, पुराना आदमी मन जैसे नवा आदमी मन आके हमन ला ढकेल के बाहर करिस, वो भी एक कारण है। दूसरा महत्वपूर्ण कारण है कि सतीश जी बड़ा मूडी डायरेक्टर है। अच्छा। ऐसे कोई अभी भी लाडला हूँ और किशोर साहू राष्ट्रीय सम्मान मिले हे, ते मोरे प्रपोजल से मिले हे। जी, जी। मैं ही प्रस्तावित करे हूँ नाम ला सतीश जी के। तब ओला, सतीश जी ला किशोर साहू राष्ट्रीय सम्मान मिलिस हे मोरे कारण। जी। मतलब मैं ही प्रस्तावित करे हूँ ओकर नाम ला। आप पूछ सकते हो सतीश जैन से। सतीश जी मूडी डायरेक्टर हे। अच्छा। अगर मोर से कोई बहुत बड़े नाराजगी हो, अगर ओकर कहानी के स्क्रिप्ट में कोनो कैरेक्टर में मैं फिट होत हूँ, तो सतीश जी वो आदमी हे कि मोर घर में आही, मोर हिसाब से मोला पैसा दिही, मोला मना के अपन पिक्चर में कास्ट करही। जी। तो शायद 16 साल से ओकर पिक्चर में हमर मन के लायक कोई रोल नहीं होही मोर लायक। या ऐसे भी हो सकथे कि नवा लइका मन ला या हाँ, ये भी हो सकथे कि एक बार मोला बोले रहिस वैसे सतीश जी ह कि बेटा, नए लोगों को ना लोग देखना चाहते हैं आजकल। तो वो भी एक कारण हो सकथे। लेकिन उम्मीदें जिंदा हे। एक चीज अउ, आप मन के सोशल मीडिया में बयान देखे सुने ले मिलथे कि जो सतीश जैन जी के साथ आप मन ह जो भी फिल्म करे हावव, तो ओमा कहीं ना कहीं हिट होए में आपके जोन किरदार हे ओकर हाथ हावय, ऐसे? नहीं, नहीं, कोनो भी पिक्चर ला सुपर हिट, हिट होए में कोनो किरदार के कोई स्पेशल इंपॉर्टेंस नहीं रहे, कोई मतलब नहीं रहे। पिक्चर हिट होथे अपन मेकिंग के कारण, अपन स्क्रिप्ट के कारण, अपन म्यूजिक के कारण। और सतीश जी के पिक्चर ला कोई कैरेक्टर चला दे, ये तो मतलब सब फालतू बात हे, बेकार बात हे। सतीश जी के पिक्चर ला ओकर लेखनी, ओकर डायरेक्शन ही चलाथे। सतीश जी जैसे डायरेक्टर सदियों में एक आध बार पैदा होथे। वो छत्तीसगढ़ में हे करके हमन बहुत हल्का में ले लेथन ओला। जी। बहुत मतलब ऐसे लगथे कि, लेकिन वो ओकर पिक्चर के ग्राफ देखो आप, भोजपुरी के हो चाहे छत्तीसगढ़ी के, ओकर ग्राफ कमाई, सिनेमा के कमाई, ओकर सिनेमा के ग्राफ ओकर कमाई से देखे जाथे। सिनेमा में कौन एक्टर हाईलाइट होइस, कौन ला पब्लिक नोटिस करिस, कौन सुपर हिट होइस, कौन, वो बात के मायने नहीं रखे हो। सुपर हिट पिक्चर ला ओकर स्क्रिप्ट, ओकर प्रेजेंटेशन, ओकर कंटेंट, ओकर प्रेजेंटेशन, ओकर ट्रीट करे के तरीका बनाथे। जी। तो शायद मोर कैरेक्टर ला वैसे ट्रीटमेंट मिलिस, वैसे प्रेजेंटेशन मिलिस कि गिरधारी पांडे आज 25 साल के बाद भी गिरधारी पांडे के नाम से ही जाने जिंदा हे। जी। गिरधारी आज भी भारी हे कहीं। हाँ। जी, जी। जैसे कि आप मन ह बात करे हो कि शानदार एंट्री के, तो ऐसने ही आप मन के एक शानदार एंट्री अउ होए रहिस हे राज वर्मा के फिल्म जोन दूल्हे राजा आए रहिस हवय, तो ओमा आप मन एकदम धमाकेदार विलन के एंट्री आप मन के एकदम सस्पेंस में रहिस हे, ओकर बाद होइस हे, तो ओकर अनुभव ला जानना चाहबो हमन ह। बढ़िया हे, राज भाई अच्छा मेकर हे, प्रोफेशनल मेकर हे, और मैं तो राज भाई ले सलाह दूहूँ कि वो राज भैया मेकरे रहा यार, पिक्चर बनाते देख, तोर पिक्चर हिट होगे धनेश के आराधना। हाँ। मेकर, एज ए मेकर, एक्टिंग और डायरेक्शन के जो हे तेला छोड़, थोड़ा कमा ले भैया, एक तरफा लुटा मत। मेकर रहा, हमर जैसे एक्टर मन ला मौका दे डायरेक्शन के, एक्टिंग के। तो जो पिक्चर रहिस हे राज भाई के, ओमा 12 साल के बाद एज ए विलन जी, अंतराल रहिस ओमा वापसी होए रहिस हे। और वो पिक्चर में विलन के नाम पहली अलग रहिस हे, जो मोर नाम रहिस बाली ना, ओला मैं सजेस्ट करेंव कि ये नाम ला मोला दे दे राज भाई। हाँ। तो बोलिस, "ठीक है, ये नाम आपको दे देते हैं।" तो राज भाई के मोर बारे में जतका भी कंट्रोवर्सी रहिस हे, तेकर से राज भाई ला ओतेक इत्तेफाक नहीं रखत रहिस। ओला यकीन रहिस कि मनमोहन जी ऐसे नहीं है, ऐसे करके। और वो तो मोर कॉलेज के टाइम से प्रशंसक रहिस हे राज भाई। जी, जी। तो 12 साल के बाद वापसी होइस और राज भाई के साथ काम करे के सबसे बढ़िया मोर आज तक के अनुभव एज ए प्रोफेशनल मेकर। बहुत बढ़िया, शानदार डायरेक्टर हे, शानदार प्रोड्यूसर हे, शानदार एक्टर इसलिए नहीं बोल सकता मैं, क्योंकि अभी राज भाई को सक्सेस नहीं मिला है एज एक्टर। मिलही तब फिर बोल सकता हूँ कि हाँ, शानदार एक्टर हे राज भाई, लेकिन मेकर बड़ा गजब के हे राज भाई। जी। आप मन ह अभी अउ एक फिल्म आए रहिस हे हाय पैसा, जेमा तोरन राजपूत जी के साथ में आप मन ह काम करे हावव, त ओकर भी अनुभव ला जानना चाहबो। अउ कुछ तो वाद विवाद ओमा भी कुछ कुछ सुने ले आइस हवे। नहीं, दिक्कत का होथे कि जब मतलब यानी शुरू में कुछ अउ कमिटमेंट, बाद में कोई अउ कमिटमेंट, शूटिंग काबर कि आप ला प्रीमियर में भी नहीं देखे गिस। हाँ, शूटिंग तक नहीं, प्रीमियर में बुलातिस तब जातेंव ना। अच्छा। प्रेस मीटअप में बुलातिस तब जातेंव ना। पोस्टर में पब्लिसिटी मोला एक्सपोज नहीं करे गिस। 7-8 दिन तक बहुत बढ़िया बढ़िया बात करिस तोरन भाई, ये बहुत अच्छा अच्छा बोले, ठाकुर साहब, सब बैठ के पिक्चर को देखेंगे, प्लानिंग करेंगे, पब्लिसिटी ऐसा। 7-8 दिन के बाद जब मैं पोस्टर में मोर, यानी मैं नहीं दिखे तो बोले कि बोला कि मैं कैसे नहीं दिखत हूँ? तो बोले, दूसरा पोस्टर में है। फिर दूसरा पोस्टर में नहीं दिखे हूँ, तीसरा पोस्टर में नहीं दिखे हूँ, चौथा में तो सवाल उठाए मैं तो यार, मैं कहूँ, मोला गायबे कर देते हैं पोस्टर से, पब्लिसिटी से। तो थोड़ा से मतलब परेशान हो गया तोरन भाई, परेशान हो गए। बोलथे, यार, सबको पोस्टर में डालूंगा, छोटा छोटा हो जाएगा, मुंडी मुंडी दिखेगा, इसलिए मैं लीड स्टार कास्ट को लेके चलूँगा। बोले, ठीक है भाई, कोई दिक्कत नहीं, तोर प्रॉब्लम है, ते मेकर हस, पिक्चर तोर हे, पैसा तोर हे, ते मोला हाईलाइट करके मोर फायदा नहीं उठाना चाहत, तो तोर प्रॉब्लम है, मैं का कर सकता हूँ, करके मैं चुप हो गया। और जहाँ तक प्रीमियर के बात है, प्रीमियर में मोला बुलाए नहीं गए रहिसे। अच्छा। प्रीमियर में इन्विटेशन नहीं रहिसे, प्रेस मीटअप में इन्विटेशन नहीं रहिसे। अब बिन बुलाए तो मैं भगवान के घर भी नहीं जाऊँ। तो ऐसे भी येला कोई अहंकार समझथे तो समझे, लेकिन ये मोर स्वाभिमान है। और मैं स्वाभिमानी हूँ, और मैं जिंदगी भर गरीब रहूँ ना, तो भी स्वाभिमान रहना मोर पसंद है। छाती ऊंचा करके, सर ऊंचा करके जीहूँ तो कम से कम, भले गरीब रहूँ। जैसे कोनो फिल्म बनथे तो एक ग्रुप भी बन जाथे, तो आप मन ह ग्रुप में भी उतना सक्रिय नहीं रहे हो? ग्रुप व्रुप में कोई इंटरेस्ट कि चलो अपन बात ला वहाँ रख लिया जाए। नहीं, नहीं, कोई ग्रुप में, मोला पता है कि सिनेमा, फिल्म लाइन जो है ना, पत्थर दिलों की दुनिया है। यहाँ किसी को, सब बेरहम दुनिया है। यहाँ किसी के सामने अपना दुख बताना, अपना प्रॉब्लम रखना, मतलब अपना हंसी मजाक उड़वाना है। मैं 25 साल हो गए मैडम, मोर सामने सब कल के नान नान लइका मन पुचुर पुचुर करथे ना, तो मोला बड़ा हंसी लगथे। जी। और इसना लइका मन के लिए तो मैं मने मन सोचता हूँ कि कभी मौका आही तो बोलहूँ। तो आज आपके पॉडकास्ट में ऐसा लइका मन ला ना, जो सोशल मीडिया से थोड़ा से जो पुचपुचात है, जो अभी चरदिनिया, 4 दिन के लाइमलाइट वाला मन, हमला तो 25 साल हो गए। चल ना, हमर गिरधारी पांडे के रिकॉर्ड ला कोई तोड़ के दिखाए। मैं तो तीन सिल्वर जुबली पिक्चर के विलन हूँ। सतीश जैन तो तीन सिल्वर जुबली पिक्चर बनाए हैं। यहाँ के जो डायरेक्टर मन बड़े बड़े बात करथे ना, एक कोई मेकर आही अउ सिखाना चालू कर देथे, ठेकेदार हूँ मैं, हाँ, ऐसे है कमी, ये कमी, वो कमी, 25 ठो कमी, 25 ठो बात कर। एक मेकर एक 50 दिन के पिक्चर बना के दिखाओ। सतीश जैन तो तीन सिल्वर जुबली बना के बैठे हैं। जी। मनमोहन सिंह ठाकुर तो तीन सिल्वर जुबली पिक्चर में विलन बन के बैठे। अनुज शर्मा तो तीन तीन सिल्वर जुबली पिक्चर के हीरो। आप एक ठो बना के दिखाओ, चलो, मजाक है का? मैं ये जो पुचुर पुचुर जो सोशल मीडिया में जो 100-50 आदमी लाइक कर दी, दू झन कमेंट करके भैया करके चने के झार में चढ़ा दी, तेमा कूदत रहिथे ना, तेकर मन के लिए एक बढ़िया लाइन आपके पॉडकास्ट में बोलना चाहता हूँ कि जरा सा कुदरत ने क्या नवाजा, जरा सा कुदरत ने क्या नवाजा, आके बैठे हो पहली सफ में, अभी से उड़ने लगे हवा में। अरे अभी ये शोहरत नई नई है। शोहरत, दौलत, रुतबा, दबदबा, स्टारडम, ये सब किराएदार है मैडम। आज मोर घर में है, काली ककरो घर में हो रही, काली वो ककरो किराएदार। कभी जिंदगी में घमंड करना ही नहीं चाहिए। और मोला बड़ा दुख लगथे कि मोर इंडस्ट्री के मोरे भाई मन, जेकर साथ में काम करे हों, जेकर साथ में इतिहास बनाए हों, जेकर दुख में सुख में मैं खड़े रहे हों, जेला रास्ता दिखाए हों, वही आदमी मन मतलब मोर आज दुष्प्रचार करथे, मोर बुराई करथे और मोर स्वाभिमान ला अभिमान प्रतिपादित करथे। स्वाभिमान और अभिमान में फर्क समझो पहली। मनमोहन सिंह ठाकुर अभिमानी नहीं, स्वाभिमानी है। और स्वाभिमान ला अगर आप अभिमान समझथो तो आपके गलती, मोर गलती नहीं। जी। जी। आप मन हा देखो 25 साल से हावो और आप मन हा अभिनय के एक एक बारीकी ला जानत हो। फिर अभी आप मन जैसे कि बताए हो सोशल मीडिया में फॉलोअर्स के थ्रू आजकल कास्टिंग होवत हावे। हाँ। तो दोनों के अभिनय में कितना अंतर आप ला दिखथे और सिनेमा के भविष्य अब किस ओर जावत हावे, काबर कि आप मन बहुत जुन्ना बेरा से जुड़े हुए हो सिनेमा में। सिनेमा के भविष्य तो बन गए है, बस ये है कि ओला कंस्ट्रक्टिव तरीका से हमला वो बिल्डिंग जो बने है 25 साल में, ओला अउ ऊपर तक पहुंचाना है। जी। सिनेमा तो बन चुके हैं, पब्लिक तैयार हो चुके हैं, एक वर्ग जो होथे सिनेमा, छत्तीसगढ़ी सिनेमा देखने वाला, वो रेडी हो चुके हैं। जी। अभी जो सोशल मीडिया के जो फॉलोअर्स के कारण जो स्टारडम के स्वाद जो लेवत है, जी। तेकर मन के लिए ये कहूँ कि भैया देखो, सोशल मीडिया तो आज है, कल कोई और टेक्निक आ जाही, है ना? मौका मिल गए है, सफलता मिल गए है, तेला हमर जैसे बिल्डअप करो, ताकि आने वाला 25 साल, 30 साल, जैसे बच्चन साहब है, वो 55 साल से बच्चने साहब है, वैसे टाइप के कंस्ट्रक्टिव बिल्डअप करके रखो। जी। सोशल मीडिया तो एक प्लेटफॉर्म रहिस, आप लोग मौका दिलवा दिस। लेकिन आगे बढ़ना वो आपके ऊपर है कि कितना मेहनत, जतके मेहनत करू, ओतके निखरू। जमा के रखना ओला, जी, जी, जी। अपन स्थायी रखना, वो काबर कि यहीं से मान सम्मान भी मिलथे। अउ मान सम्मान ले एक चीज सुरता आइस हवय कि आप ला किशोर साहू सम्मान भी मिले हावय। तो हमन ह जानना चाहबो, यहाँ तक के सफर आपके कइसे रहिस हवय, अउ किशोर साहू जी के बारे में आपके विचार ला भी हमन ह जानना चाहबो। प्रतिष्ठित सम्मान है। जी। छत्तीसगढ़ी सिनेमा के, मतलब, एक तरीके से वो दादा साहब फाल्के कह सकते हो आप या पद्मश्री कह सकते हो, वैसना सम्मान है। किशोर साहू जी ला आज के युवा पीढ़ी मन शायद नहीं जाने। किशोर साहू जी वो शख्सियत रहिस हे, राजनांदगांव के रहने वाला, जोन आज़ादी के पहली बॉलीवुड में गीस और वहाँ कम से कम 22 पिक्चर के निर्माता, निर्देशक, अभिनेता, लेखक, संगीतकार, सब टाइप के, यानी करिस अपन प्रोडक्शन में। और किशोर साहू जी के बारे में आप लोग मैं बता दूं, कोनो बुक स्टॉल में आप अनटोल्ड स्टोरी the Kishore Sahu करके आप पढ़ो, किताब वाला मतलब मंगाओ, बुक वाला मतलब। किशोर साहू वो शख्सियत रहिस हे, छत्तीसगढ़ के वो आदमी है, जेकर सामने दिलीप कुमार, राजेंद्र कुमार जैसे एक्टर मन स्ट्रगल करे हे, महबूब, के आशिक और गुरुदत्त जैसे आदमी मन जेकर पास राय ले बर आए, देवानंद जैसे आदमी जेकर पास स्ट्रगल करके स्टार बनिस, अशोक कुमार के सहपाठी रहे हे, लीला चिटनिस के सहपाठी रहे हे, और किशोर साहू छोटे मोटे शख्सियत नो है। ओकर जब पिक्चर के प्रीमियर होय ना, तो सरदार वल्लभ भाई पटेल, जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी मन ओकर प्रीमियर में आए भैया। छोटे मोटे हस्ती हमर छत्तीसगढ़ के धरती में नहीं जन्मे हे। तो किशोर साहू ला आज की युवा पीढ़ी मन ला जानना चाहिए। जी। यूट्यूब में, सोशल मीडिया में ओकर पिक्चर है, देखना चाहिए वो दौर के मेकिंग ला। सिनेमा में इंटरेस्ट है तो भाई, और छत्तीसगढ़ के माटी, छत्तीसगढ़ के सपूत मन में इंटरेस्ट है तो जानना है कि छत्तीसगढ़ में कौन कौन सपूत पैदा होए, ओला देखना है, जानना है तो। जी, जेमा से एक किशोर साहू जी। जेमा एक सपूत जो है, जी। सिनेमा जगत के धन सपूत। भाग हमर मन के जो, जेखर जन्म हा छत्तीसगढ़ में होए। छत्तीसगढ़ नांदगांव में होए ओकर जन्म। हमर मन बर बड़ सौभाग्य के बात बहुत बड़े बात, वही बोला ना। सिनेमा, ओमन बॉलीवुड में सिनेमा ला बहुत आगे लेके गए हे, वहाँ ओकर नाम चलत स्थापित करे भैया। अब जेकर पास दिलीप कुमार, राजेंद्र कुमार जैसे शख्सियत मन जेकर पास स्ट्रगल करे काम पाए बर, ओकर आत्मकथा ल पढ़े हूँ मैं किशोर साहू जी के। वो किशोर साहू जी बोलथे कि एक पिक्चर कोई प्लानिंग करत रहे, तेमा पहली दिलीप कुमार जी स्ट्रगल करिस मोर पास काम मांगे के, और फिर ओकर बाद राजेंद्र कुमार नया लड़का था तो उसको कास्ट किया मैंने, ये बाकायदा उल्लेख करे। श्यामा प्रसाद मुखर्जी जी ओकर कार्यक्रम में आए हे, आजादी के ओकर सामने में ओकर आँख, किशोर साहू जी के सम्मान, किशोर साहू जी के सामने देश आजाद होए हे। वो शख्सियत है, वो समय से बॉलीवुड में है वो, मतलब। जी, जी। फिर ओइसने ही एक और शख्सियत हवे हबीब तनवीर जी, त ओकरो बारे में जानना चाहबो आपसे। हबीब साहब के बारे में मोला ज़्यादा जानकारी नहीं है, बाकी अतका जानता हूँ कि यहाँ के बहुत झन कलाकार है, थिएटर, लोक कला मंच और काबर के रंगमंच से रंगमंच से बहुत वास्ता नहीं रहे मोर, लेकिन तनवीर साहब के नाम सुने हों और पद्मश्री मिले हे, ये भी जानता हूँ। एक दो ठो हिंदी पिक्चर में काम करे, वो भी जानता हूँ मैं। एक प्रहार मूवी देखे रहे हों ओकर, जेमा वो माधुरी दीक्षित के पिताजी के रोल करे रहिस, वो देखे रहे हों। और बहुत बड़े शख्सियत, बहुत ज़्यादा जानकारी नहीं है हबीब साहब। आप मन के इमेज हा विलन के हावे, फिर पॉपुलैरिटी तो देखथन भाई कि एक हीरो से कम नहीं है आप मन के, और आप मन के फैन फॉलोइंग भी बहुत ज़्यादा है, जिहाँ भी जावत हो आपके एक अलगे पहचान हावे। फिर बीच में ऐसे तो नहीं कि हीरो मन के, आप मन एकदम विलन होते हुए भी हीरो मन के बीच में आवत हवा, मतलब एक पॉपुलैरिटी आपके वहीं तक हावे। तो आप बताओ ना कि डोमिनेट करत हे ये सब, तो कहीं वही कारण तो नहीं है? ऑब्वियसली, एक तो विलन होते हुए भी मैं हीरो जैसे पॉपुलैरिटी मालिक के दया से कर पाए के, काबर कि मोर चाहने वाला, मतलब मैं भगवान बोलता हूँ, भाग्य विधाता बोलता हूँ। जी। और पब्लिक ही नेता और अभिनेता के भाग्य विधाता होथे। जनता जनार्दन, अब अतिक सारा कलाकार रहिस छइयां भुइयां में, लेकिन गिरधारी पांडे आज भी हाईलाइट है। जी। तो निश्चित तौर पे पब्लिक ला कहीं ना कहीं, काबर कि देखो, हमन रीजनल एक्टर हन, रीजनल स्टार हन, रीजनल स्टार ला आदमी बॉलीवुड के स्टार जैसे ट्रीटमेंट के, ओमन व्यवहार के उम्मीद नहीं करे। हमर रीजनल स्टार हन तो रीजनल जैसे गांव घर के लइका है, हमर वो तो मिली, वो दिन में खड़े रहिस यार, मैं देखे रहे हों, ऐसे आप मन के प्रशंसा कहूँ भी जात हो, चीन डरत होही ना। हाँ, मोला रास्ता चलत बहुत अकन पब्लिक के तरफ से अलग-अलग टाइप के मिक्स रिस्पांस मिलथे मोला। कोनो मोर अपमान कर देथे, कोनो मोर मजाक उड़ा देथे, तो कोनो एकदम पैर में गिर जाथे, अरे भैया, कोनो एक 150, 200, 250 किलोमीटर से मोर से मिले बर आ जाथे, तो कोनो एकदम अपन घर में छट्ठी बरही में बुलाथे, लइका के नामकरण में बुलाथे, घर के उद्घाटन में बुलाथे, शादी बिहाव में बुलाथे, "आ जा भैया, फोटो खिंचवा ले, डायलॉग मार दे, हमर साथ में रह जा।" तो निश्चित तौर पे पब्लिक के प्यार हे, और मैं तो हमेशा पब्लिक ला अपन भाग्य विधाता बोलता हूँ, और पब्लिक ही मोर भगवान हे, मोर देवता हे ओमन, और ओकरे आशीर्वाद से आज 25 साल से हूँ, वो एक कारण हे। और जहाँ तक कंट्रोवर्सी की बात आप करे हो, तो निश्चित तौर पे एक हीरो के सामने अगर विलन हीरो जैसे पॉपुलैरिटी मिल जाए विलन ला, तो जलन तो पैदा होना ही हे। और ओकरे कारण मोर खिलाफ डोमिनेटिंग होथे सब, ये राजनीति सब करथे। तो खैर ठीक है। मैं तो ये बोलता हूँ कि फानूस बन के हिफाजत जिसकी हवा करे, फानूस बन के हिफाजत जिसकी हवा करे, वो शमा क्या बुझे जिसको रोशन खुदा करे। मैं तो भगवान के रोशन करे हुए एक जो है वो दिया हूँ। भगवान के जे दिन मर्जी होही, दिया के लौ ल फूंक दिही, मैं बुता जाऊँ, मामला खत्म। और मोर भगवान मोर पब्लिक है। अब जावत जावत आपके प्रशंसक मन बर आपके जो अवइया योजना है, वोला भी हमन हा जानना चाहबो कि कुछ नवा अउ आने वाला है का? मोर एक पिक्चर आत हे अभी आलेख चौधरी के साथ, ये साल आही, जान लेबे का। और एमा बहुत बढ़िया रोल है, संजय बत्रा जी के साथ पहली बार जी, जी। स्क्रीन शेयर करे हूँ। और अच्छा एक्टर है संजय भाई। जी, ओमन हा छॉलीवुड में भी करे और बॉलीवुड में भी। छॉलीवुड, बॉलीवुड दोनों जगह और सीरियल भी करते। बहुत शिद्दत के साथ, बहुत बढ़िया एक्टर है। तो ओकर साथ एक पिक्चर आत है मोर, जान लेबे का। मन कुरैशी हीरो है। हाँ, हाँ। लक्षित झांझी, काजल सोनबेर, आस्था जायसवाल, दीक्षा जायसवाल, एकर मन के हे पिक्चर आत हे। बाकी ऋचा जी, मोर आदत है कि मैं ककरो पास स्ट्रगल नहीं करौं, काम मांगे बर नहीं जाऊँ। मोर थाली में जेन आके गिर गे, मोर पास जेन आ गे, खुद चल के, वही पिक्चर में ही काम मिलथे। मैं ककरो कर जाके धरना नहीं दौं, मोला काम करना है तोर पिक्चर में, ना मैं ककरो खुशामद करौं, ना चमचागिरी करौं। भैया तोर पिक्चर, काबर कि मोर ऐसे मानना है कि एक अच्छा मेकर ला अगर अच्छा पिक्चर बनाना है तो अच्छा कलाकार चाहिए ही चाहिए, अच्छा डायरेक्टर चाहिए ही चाहिए, अच्छा म्यूजिक संगीतकार चाहिए ही चाहिए। तो जे दिन अच्छा मेकर ला लगथे कि मनमोहन भाई ये दे कास्ट में फिट है, वो मनमोहने भाई लुहूँ, तो मोर पास वैसने पिक्चर आथे, जेमा डायरेक्टर सोच लेथे कि यार ये रोल ला मनमोहन ठाकुर ही करे। और ये भी बहुत बढ़िया बात है कि मेकर मन सोचथे मोर बारे में कि ये रोल ला यार मनमोहन करी। ऐसे इमेज तक पहुँचे में बहुत समय लगथे ऋचा जी, कि कोई मेकर, अननोन मेकर आपके बारे में सोचे कि नहीं यार ये रोल तो मनमोहन ठाकुर को ही जमे। निश्चय ही आप मन के स्वाभिमान है, जेकर हमन भी सम्मान करत हन कि आप मन कहूँ काम मांगे ले नहीं जाओ। आप मन के इतना, मतलब, अनुभव हो चुके, इतना काबिलियत है आप मन के कि आपके पास में काम चल के आथे। फिर बॉलीवुड में ये भी तो देखे ल मिलथे कि अमिताभ बच्चन जी जैसे मन हा आज भी स्ट्रगल करत हे, आज भी ओमन हा काम मांगथे। तो आप के दृष्टि का हे बे एमा, आप मन के विचार का हे? नहीं, स्ट्रगल करथो ना, मोर काम ला मिले के, पिक्चर में काम मिले के बाद ओमा जो एक्टिंग जो करथो मैं, जो ओमा जो अपन रंग घोलथो एक्टिंग के, कैरेक्टर के, ओमा स्ट्रगल करथो ना। काम मांगे बर ककरो प्रोडक्शन हाउस में बैठो, कोनो ल फोन करके जबरन पकाओ, "भाई तोर पिक्चर में बनात हस यार, सुने हो मैं," लार टपकाओ, "मोला काम दे भाई।" वो मोला ऐसे लगथे कि नहीं करना चाहिए। वो ऐसे करत होही। अब यहाँ जे दिन वो, जहाँ तक बच्चन साहब के सवाल है, तो बच्चन साहब अपन जिंदगी में एके बार काम मांगे है यश चोपड़ा जी के साथ, जब ओकर डाउनफॉल आए रही तो। लेकिन वो बच्चन साहब थे और वो यश चोपड़ा थे, दोनों एक दूसरे की वैल्यू समझते थे। छत्तीसगढ़ी सिनेमा जगत में क्या है कि जहाँ मैं काम मांगे हो ना, ककरो प्रोडक्शन हो, मैं देखे हो ना, बीच में ऐसने कई जन बोलिस कि यार काम वाम मांगने जाया करो यार। मैं कहूँ चलो भाई, चले जाए कुछ प्रोडक्शन हाउस में। तो वो तो जब काम देना तो दूर, आए रहिस हे कि इतना पब्लिसिटी, अरे मनमोहन ठाकुर तो खाली घूम रहा है यार, काम मांगने आया था मेरे पास। अच्छा। तो यहाँ यश चोपड़ा जैसे सोचवइया मेकर जे दिन आ जही ना, हाँ, हाँ। वो दिन महू अमिताभ बच्चन बन के काम मांगे बर नहीं शर्म लागे महू ला। समझो तो सही कि मनमोहन ठाकुर मोर पास काम मांगे ला आए यार। तो ओकर जो अनुभव है, ओकर जो स्टारडम है, तेकर उपयोग करो, निकालो ओकर बर काम। वो दिन महू चालू कर दूं स्ट्रगल। बहुत अच्छा लागिस हे आप मन साथ गोठ बात करके भाई। कंट्रोवर्सी के साथ साथ एमा हमन बहुत कुछ सीखे हन अउ जाने हावन, काबर कि यहाँ अनुभव आप मन ह अपन साझा करे हो। अउ भाई, ये चीज़ भी हमन ह जाने हन कि आप मन के जो काम करे के तरीका है, वो आप मन के स्वाभिमान है, अभिमान नो है। तो ये भी यहाँ क्लियर होइस हे जब हमन आप मन के साथ में गोठ बात करे हन, का का चीज़ आप मन ह फेस करे हावव अउ अपन अनुभव ला हमर बीच साझा करे हव, अउ कौन कौन व्यक्तित्व के साथ में आप मन ह काम करे हव, ओकरो भी अनुभव ला बड़ सुग्घर बताए हव आप मन ह, अउ बेरा दे हव, ये खातिर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। जोहार। छॉलीवुड एक्सप्रेस मोला बुलाइस, मोर बहुत अकन दिल के बात, कंट्रोवर्सी, जो विवाद रिहिस मार्केट में, तेला क्लियर करिस। मोर अंदर जो एक स्वाभिमान है, तेला अभिमान बोल के प्रचारित करने वाला बात ला भी क्लियर करिस। अउ बहुत सारा चीज स्पष्ट होइस। अउ ये पॉडकास्ट में आके बैठे हूँ, अपन मन के बात करे हूँ, दिल के बात करे हूँ, अउ जनता जनार्दन के भी प्रति अपन आभार व्यक्त करे हूँ, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। जोहार।